दर्शक सबके हम अतुल आदित्य नमस्कार और प्रणाम करेले और आशा करेले कि अपने सब सुरक्षित और स्वस्थ होते हैं। पटना से अखनी एगो तुरंत खबर अले है कि एक महिला जो है वो छत 4 मंजिला छत पर से गिर के है और ओकर मृत्यु हो गई। मायके वाला के सबके कहना है कि ओकर पति जो है वो खुदे छत पर से ओकरा ढकेल दिल है और ये एक तरह से मर्डर केस मानल जा रहा है, हत्या कर देवल गेल है। थाना जक्कनपुर थाना के विग्रहपुर के केस है, जहाँ पे महिला के पहचान जो है अनु कुमारी के नाम के रूप में होले है, जे फुलवारी शरीफ के रहे वाला है और ओकरा शादी राजेश कुमार के नाम के व्यक्ति के साथ होले हल, जे विग्रहपुर के रहे वाला है। लेकिन मानल जा है कि दोनों में बहुत दिनों से अनबन चल रहा हल, जेकर कारण जो है पति ही ओकरा छत से ढकेल के मार दिल के है और 3 वर्ष के एक बच्चा है जकरा लेके वो फरार है। अभी तक पुलिस जो है जांच पड़ताल कर रहे हैं, सच्चाई सामने न अले है। अगर जैसे सच्चाई सामने आते हम अपने सबके फिर से बतेबे। धन्यवाद, नमस्कार। चैनल के सब्सक्राइब कर लेते, लाइक कर लेते और